दर्शक बंधु आज जो भिडटी आम नहीं आसु तो सहीटा पुराण केमी आम लाइफ रे इम्पोर्टाट पुराण आवश्यकता आम लाइफ रे कौन अच्छी तो से विषय में भिडटी आम आज पॉडकास्ट आपण करूँ तो आसतु ये भिडटी देखा। तो आज आपण आमको यही कथा कहतु जे वर्तमान लाइफ रे पुराण आवश्यकता कौन अच्छी। देख गोटे कथा है दुनिया रे जहाँ भी चलुची गोटे आधार रे चलुची ना उदाहरण कौन जे सूर्य जदि पूर्व दिगरे उदय होउचंती पश्चिम दिगरे अस्त होउचंती तो पृथ्वीर जे प्रथम मनीष से प्रथमे पूर्व पछे दिग ना न दो सी ता घर गोटे कोणरू सब देखुथिबो जे सूर्य उदय होउची तार विपरीत दिगरे अस्त होउची मे भी सेटा पूरा सत नुह जे एई दिगरे उदय होउची एई दिगरे अस्त होउची कारण शीत दिने कोणटा परिवर्तन हो जाउची निहाती तो से ऑब्जर्वेशन रु से किछि ना किछि शिखुची माने कहिवार अर्थ मनीष भितर चेतना अच्छी बुद्धि अच्छी पशु मान भितर ना किंतु पशु माने तांको चेतना और बुद्धि भितर जहाँ करने कथा से कर उदाहरण स्वरूप देख यदि गोटे जंतु जन्म होउची ताको बहुत समय लगुनि शिखिया तार पशु कर्म गुड़िक गोटे दिन में चलुची कि मनीष को तुम घर जो माने चिल्ड्रेन छोट छोट पिला जन्म हेले 20 वर्ष पर्यंत शिक्षा देवाक पड़ुଛି कहीं आज पर्यंत जो एते भूल आम शिखी आसचे आम गोटे जगह लिखित आकार रखीचे मंदिर कांथरे खोलिकी रखीचे विभिन्न प्रकार रूप में आम रखीचे इतिहास कर रखीचे राजनीति विज्ञान कर रखीचे भूगोल कर रखीचे कारण आम जो पूर्व पुरुष मैंने जहाँ करके जाइए से आम कि शिखा आम जब से भूल टाक पुणी रिपीट करवा ताले आमर ग्रोथ से हबनी तो पुराण को देख आमर विष्णु का हाथ में गोटे चक्र अच्छी से चक्र आकार केमिति सब देखि गोलाकार है माने कौन ना गोटे पैटर्न मनीष बंचार गोटे पैटर्न अच्छी जे कि प्रति थर न शिखिले से गोल गोल आकार बुलूची से मुक्ति पाऊनी किंतु जो क्षणी से पैटर्न देहरु से डिटाच हम से स्पाइराल हो चलो माने आकार शंकर आकार देख बिंदु बाहरिकी माने शेष जीरो रु बाहरिकी अनंत को यात्रा शून्य नुह शून्य रु बाहरी किंतु अनंत को यात्रा माने शिक्षार किसी लिमिट नहीं तो यार लिमिट किसी नहीं आमर इनफानाइट माने पॉसिबिलिटीज आमर अच्छी तुम ईश्वर को देख विष्णु को कौटी शेष नागर शोचंती शेष नागर शोचंती माने शोला समय रे विष्णु स्वप्न भी देखु ना माने तांको वर्ल्ड रे आउ किछि एक्जिस्टेंस ही नाही किंतु शेष नागर उठिकी से अनंत नागर बसुचंती तांको पई दुनियार अनंत द्वार अच्छी माने अनंत प्रकार पॉसिबिलिटी अच्छी भिन्न प्रकार पॉसिबिलिटी अच्छी यदि छोट पिला मनीष सहित तांकर सेई कथा को आमे कंपैरिजन करिबा देखिबो जे मनीष छुआ जो गर्भरे गड़ुची सी स्लम्बर रे अच्छी से स्टेट ऑफ स्लम्बर रे अच्छी स्वप्न किछि नाही हला कि जो दिन से जन्म हो गला तापर कर्म लगी जीवो जे बहुत प्रकार पॉसिबिलिटी तार भी पोटेंशियल इन्फिनिटी से किछि भी हो पारे राइटर हो पारे साइंटिस्ट हो पारे कृषक हो पारे राक्षस हो पारे किछि भी हो पारे सेटा तार कर्म ऊपर डिपेंड ता कर्म ऊपर डिपेंड करे तो पुराण इतिहास भूगोल जहाँ भी लिखित आकार रे अच्छी मनीष समाज को जन दौची ये 5 प्रकार कि 10 प्रकार कि 15 प्रकार पैटर्न थिला जो थे मनीष चलुले किंतु या अर्थ या नुह जे पुराण ही सबकि माने कहिवार अर्थ यदि रामायण थिला रामायण पर्यंत जो रामायण स्टोरी थिला महाभारत नथिला किंतु महाभारत रे अलग प्रोब्लेम आसिला तो ताको सॉल्व करिया पई ठाकुर पुणी अवतार नेले तो आ नुआ प्रकार पुणी पर्सपेक्टिव मनीष को मिलले व्यू देखिया पई तो पुराण जी इम्पोर्टाट से अनइम्पोर्टाट भी माने गीतार जमी संस्कृत बुझे श्लोक ठाकुर बुझी क्या अर्जुन को यथा इच्छा तथा कुरु माने ये सब बुझ कि बुझी सारा पर निज इच्छा कर इच्छा सेमिति कर माने साधारण कथा है जदि आम जे कौन गोटे सरल अर्थ लिखुचे छोट पिलाटे
ସରଳାର୍ଥ ଅର୍ଥ ତା ଦେହରେ ଲେଖା ହେଇଛି ନିଜ ବାକ୍ୟରେ ମାନେ ତମ ଭ୍ୟୁରେ ତମେ କୁହ। ଯାହା ଲେଖା ହେଇଛି ତମେ ଅବିକଳ କୁହନି। ତମେ ତା ଦେହରୁ କଣ ଶିଖିଲ ତାକୁ ସିମ୍ପ୍ଲିଫାଏ କରିକି କୁହ। ମୋ କହିବା କଥା ପୂର୍ବ ଜିନିଷକୁ ଆମେ ନବା, ନିଜର ଅନୁଭୂତିରେ ଯୋଡ଼ିବା, ତାକୁ ଯଦି କଣ ଗୋଟେ କରିବା ତାହେଲେ ସେ ନୂଆ ହବ। ଆମେ ଯେକୌଣସି ଲୋକକୁ ସମାଜରେ ତମେ 3-4 ଶ୍ରେଣୀର ଲୋକଙ୍କ ସହିତ ମିଶୁଥିବ, ଲୋକ ଥିବେ ବହୁତ ବୋକା, ଯିଏ ନିଜର ପ୍ୟାଟର୍ନକୁ ବ୍ରେକ୍ କରିପାରୁନଥିବ। ମାନେ ସେ ଗୋଟେ ଭୁଲ କଲା, ପୁଣି ବୁଲି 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 ସେଇ ଭୁଲ କଲା, ପୁଣି ବୁଲି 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 ସେଇ ଭୁଲ କଲା, ସେ ମିଷ୍ଟେକକୁ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସଲି ରିପିଟ୍ କରୁଥିବା ଆମେ ତାକୁ କହୁଛୁ କେଟେ ବୋକାଟେ। ମାନେ ଆମେ ବି ବେଳେବେଳେ ଆମ ସହିତ ହଉଛି, ଆମେ ବାରମ୍ବାର ସେଇ ପ୍ୟାଟର୍ନରେ ପଡ଼ିଯାଇଛେ, ଭୁଲ ଶିଖି ପାରୁନେ। ଯଦି ଯିଏ ସେ ବୋକାରୁ ଶିଖିଗଲା ତାର ଗ୍ରୋଥ ହେଇଗଲା। ବୁଦ୍ଧିମାନ ନାଇଁ, ସେ ବୁଦ୍ଧିମାନ ନୁହଁ, ତାର ଶିଖିବା ପାଇଁ ଆଉ ବହୁତ କଥା ଅଛି, କିନ୍ତୁ ସେଇ ସିଚୁଏସନରୁ ଶିଖିଗଲା, ଆଉ ସେଥିରେ ଆଉ ସେ କେବେ ପଡ଼ିବନି। ତ ବହୁତ ଚାଲାକ ଲୋକ କିଏ, ଯିଏକି ଅନ୍ୟର ପ୍ୟାଟର୍ନରୁ ଶିଖିବ। ମାନେ ମୋର ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ଅଛି, ବନ୍ଧୁ ଅଛି, ତାଙ୍କ ଜୀବନରେ ସେ ଏଇ ଭୁଲ କରିଥିଲେ, ତ ତାଙ୍କ କଥାକୁ ମୁଁ ମୋ ଜୀବନରେ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କରିବି, ମାନେ ମୁଁ ଆଉ ସେ ଭୁଲ ଦେଇ ଯିବିନି। ତ ଅନ୍ୟଠୁ ଶିଖିଗଲେ ନିଜର ସେଇ ଜିନିଷ ଗୁଡାକୁ ସେ ବ୍ରେକ୍ କରିଚାଲିବ। ତ ଏଥର ତମେ ଜାଣିପାରୁଥିବ, ପୁରାଣ ହଉ, ମହାଭାରତ ହଉ, ଇତିହାସ ହଉ, ଭୂଗୋଳ ହଉ, କି ଅନ୍ୟର ଭୁଲ ହଉ କି ଅନ୍ୟର ଠିକ ହଉ, ଶିଖିବାଟା ହେଲା କେତେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। କାରଣ ହେଲେ ତମେ ଆଉ ପୁରା ଶୂନରୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବନି, ତମ ପାଇଁ କିଛି ଜିନିଷ ଆଗ ଅଛି। ଯେକୌଣସି ବୈଜ୍ଞାନିକ ହଉ, ଯିଏ ହଉ, ଯେ ତମେ ଗୋଟେ ଆଇନଷ୍ଟାଇନଙ୍କର ଗୋଟେ କଣ ତତ୍ତ୍ୱକୁ ନେଇକି ତମେ ରିସର୍ଚ୍ଚ କଲ, ତମକୁ ମୂଳରୁ E=mc² ତ ପ୍ରୁଭ୍ କରିବାର ନାହିଁ ନା। ଆଇନଷ୍ଟାଇନ ସେତକ କରିଦେଇ ଯାଇଛନ୍ତି, ତମେ ତାକୁ ନେଇକି ଆଉ କଣ କରିପାରିବ। ରକେଟ ଯିଏ ଆଜିକାଲି ଇନଭେଣ୍ଟ କଲେ, ତ ସେଇ ବେସିକ ନ୍ୟୁଟନଙ୍କ ତତ୍ତ୍ୱ ହଉ, ଆଇନଷ୍ଟାଇନଙ୍କ ତତ୍ତ୍ୱ ହଉ, ସେତକ ୟୁଜ୍ କରି ଆଗକୁ ବଢିଲେ। ସେତକ ଯଦି ରିଟେନ୍ ଫର୍ମରେ ନଥାନ୍ତା, ମାନେ ଭାବ ଆମେ ସବୁ ରିସେଟ ହେଇଯାଆନ୍ତା ଦୁନିଆ, ତ ଦୁନିଆ ପୁଣି ମୂଳରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହୁଅନ୍ତା। ଆପଣ ଆମକୁ ଏଇ କଥା କୁହନ୍ତୁ ଯେ ଗୋଟେ ପିଲା ପୁରାଣ ପଢିକିରି ହିଁ ଭୁଲ ଠିକ ଟାକୁ ଜାଣିପାରିବ, ଏଇଆ ତ? ତ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଇଫରେ ଭୁଲ ଠିକ ଟାକୁ କେମିତି ଡିଫାଇନ୍ କରିବା, ଯେ ଏଇଟା କଲେ ଭୁଲ ହବ, ଏଇଟା କଲେ ଠିକ ହବ, ତ ସେଇଟାକୁ ଆପଣ ମାନେ କେମିତି ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବେ? ମାନେ ତମେ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ, ମୁଁ ଯୋଉ କହିଲି ଗୋଟେ ଛୁଆ ଜନ୍ମ ହବାର ତାର ଅନନ୍ତ ଇନଫିନିଟି ପସିବିଲିଟି ଯୋଉ ଅଛି, ତ ପୁରାଣ ଗୋଟେ ଲିମିଟେଡ ଜିନିଷ ତାକୁ କେମିତି ଦେଇ ଦେଇକି ତମେ କହୁଛ ଯେ ତା ଜ୍ଞାନକୁ ବ୍ରଡ କର। ତ ଆମ ବେଦରେ କି ହିନ୍ଦୁତ୍ୱରେ କୌଣସି ଏମିତି ଜିନିଷ ନାହିଁ ଯେ ଯୋଉଟା ହେଲା ଆବସୋଲ୍ୟୁଟ ଟ୍ରୁଥ, ମାନେ ପୁରା ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ। ମାନେ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଆମେ ଯଦି ବୁଝେଇବା ଗୋଟେ ଜିନିଷ, ଯେ କିଛି ବି ଗୋଟେ ଜିନିଷ ନାହିଁ ଯେ ଏଇଟା ହିଁ ଉତ୍ତର ଦିଗ, ବୁଝିଲେ? ତ ମାନେ କହିବାର ଅର୍ଥ, ମୁଁ କହିବି ତମ ଘର ଉତ୍ତର ଦିଗରେ ଅଛି। ଉତ୍ତର ଦିଗର ଅର୍ଥ ଅଛି, ମାନେ ୟା ଅର୍ଥ ମୋ ଘରଠୁ ତମ ଘର ଉତ୍ତର ଦିଗରେ, କିନ୍ତୁ ତମ ଘରର ଦକ୍ଷିଣରେ ଯିଏ ଅଛି, ତମ ଘରର ଦକ୍ଷିଣରେ ଯିଏ ଅଛି, ତା ପାଇଁ ତମ ଘରଟା କୋଉ ଦିଗରେ ଅଛି? ଉତ୍ତର ଦିଗରେ ଅଛି। ତ ଯିଏ ପୂର୍ବର ଅଛି, ତା ପାଇଁ ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ତମ ଘର ଅଛି। ତ ତମ ଘରଟା ଗୋଟେ ଗୋଟେ ଆବସୋଲ୍ୟୁଟ ଦିଗରେ ଅଛି ବୋଲି କିଛି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଅଛି? ତ ସେମିତି ଆମେ ପୁରାଣା ଟାଇମରେ ଜାଣିଥିବେ ଯେ ସେତେବେଳେ ଗୋଟେ କନଫ୍ଲିକ୍ଟ ଥିଲା ବୈଜ୍ଞାନିକ ଆଉ ରାଜାଙ୍କ ଭିତରେ, ଯେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଚାରିପଟେ ପୃଥିବୀ ବୁଲୁଛି ବୋଲି ବୈଜ୍ଞାନିକ ମାନେ କହିଲେ, କିନ୍ତୁ ରାଜା ମାନେ କହୁଥିଲେ ଯେ ପୃଥିବୀ ହେଲା ମୁଖ୍ୟ। ମାନେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜାଙ୍କ ମତ ଅନୁସାରେ ସୂର୍ଯ୍ୟ ପୃଥିବୀ ଚାରିପଟେ ବୁଲୁଥିଲା। ଏବେ ବୈଜ୍ଞାନିକ ମାନେ ତାକୁ ବ୍ରେକ୍ କରି କହିଲେ ନାଇଁ, ରିଭର୍ସ, ସେଇଟା ନୁହଁ। କିନ୍ତୁ ତମେ ଆଜିକା ରିସର୍ଚ୍ଚରେ ଦେଖିବ କୋଉଟା ବି ଆବସୋଲ୍ୟୁଟ ଟ୍ରୁଥ ନୁହଁ, କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟ ବି ମୁଭ୍ କରୁଛନ୍ତି, ପୃଥିବୀ ମୁଭ୍ କରୁଛି। ତ ଆମର ଗ୍ୟାଲେକ୍ସି ଯୋଉ ଆକାଶ ଗଙ୍ଗା ଯୋଉ ଗ୍ୟାଲେକ୍ସି ଯୋଉ ସ୍ପାଇରାଲ ଆକାରରେ ବୁଲୁଛି, ତ ବ୍ଲାକ୍ ହୋଲ ଗୋଟେ ସେଣ୍ଟରରେ ହେଇକି ଷ୍ଟାର ମାନେ ବୁଲୁଛନ୍ତି, ଷ୍ଟାରଙ୍କ ପଛରେ ପ୍ଲାନେଟ ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ବୁଲୁଛନ୍ତି। ମାନେ କହିବାର ଅର୍ଥ ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କ ଚାରିପଟେ ମୁଭ୍ କରୁଛନ୍ତି। ସେମିତି ଆମ ହିନ୍ଦୁଇଜିମରେ ଭଗବାନ ବି ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନୁହଁ, ଭଗବାନ ଭକ୍ତଙ୍କ ଚାରିପଟେ ବୁଲୁଛନ୍ତି, ଭକ୍ତ ବି ଭଗବାନଙ୍କ ଚାରିପଟେ ବୁଲୁଛନ୍ତି। ମାନେ କହିବାର ଅର୍ଥ କିଛି ଆବସୋଲ୍ୟୁଟ ଦୁନିଆରେ ନୁହଁ, କିଛି ଠିକ ନୁହଁ କି କିଛି ଭୁଲ ନୁହଁ। ମଣିଷ କି ଜନ୍ତୁ ନିଜ ସୁବିଧା ଅନୁସାରେ ତାକୁ ଲେବୁଲ କରୁଛି। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଜଙ୍ଗଲର ଗୋଟେ ନିୟମ ତମେ ଜାଣିଥିବ, ଯେ ସବଳ ସବୁବେଳେ ଦୁର୍ବଳ ଉପରେ ରାଜ କରିବ, ଭକ୍ଷକ
प्रेडेटर जोटा आ प्रे ये गोटे खाद्य। तो तुम जंगल देखिए गोटे प्रेग्नेंट हरिण को गोटे बाघ खाई दो तुमको गोटे मोमेंट रे कौन फील हम? दया लगुच तुमको नेगेटिव लगुच तुम लेबल देदेल जे एटा भूल। किंतु से बाघ जदि से स्टोरी रे मु कहबी से 500 दिन है खाइनी यदि आज से खाद्यटा न खाइब से हमको आउ गोटे एंगल देखै देले सेही जिंस हमको भूलटा भी ठीक लगुच। तो पुराण भी बहुत प्रकार स्टोरी अच्छी। शिवी राजा स्टोरी अच्छी। शिवी राजा कोर्ट रे बसथिले दरबार रे बसथिले कहबे से विषय रे। तो दरबार रे बसले बेले गोटे कपत को गोटे छंचाण है खाइबा को आसला सी आसी शिवी राजा दरबार में पशिगला। तो शिवी राजा गोड़ तले जाई बसला शिवी राजा कहले जे तू मो शरण को आसिलु माने तो रक्षा करिया हला मो दायित्व होला तो रक्षा करिया। छंचाण आसी पहुंचला कहला भगवान मु एते दिन है खाइनी मो खाइटा तुम कहीं नौच ना रे तू आको न खाई आ गोटे कौन मांस आनी दउछ ना एईटा को तो मु मो बल रे आको करथली तमे जोटा को भी आनिबो तो अन्य को गोटे भायोलेट करी मारिबो ना अन्य को मारी गयो तो फाइनल तो तुम मारल तो तुम धार्मिक केमती हेल। तो सी कौन कले निज शरीर रु मांस काटिकी देले क्या खाइया पे। तो पशु पक्षी मान भितर चेतना नहीं गोटे कौन राइटियसनेस धर्म को अपहोल्ड करने से माने जंगल नियम रे चलछन। तेणु सी सब दुर्बल जंतु उपरे सबल प्राणी खाऊ किंतु मनीष पाखरे सिंपाथी अच्छी अन्य को सहानुभूति देखई परिवो। तो मनीष ये जो धर्म प्रतिष्ठा करि परिवो माने अन्यर भोक को बुझी परिवो मनीष भीतर से इमोशन सब रहउची अन्यर आवश्यकता को बुझी परिवो। तेणु कौन सी जिनस गोटा एब्सोल्यूट नो किसी निर्दिष्ट दुनिया रे किसी नहीं माने मनीष सबु थर सेम जिनस को क्वेश्चन माने ठाकुर विभिन्न विभिन्न अवतार अवतारित होइछन किसी गोटा एब्सोल्यूट नहीं केतोले गोटे कुर्म होई गेइछन आम इमेजिनेशन को सब चैलेंज करते नरसिंह होते बामन होते बहुत हिंस्र हो परशुराम होते कांत रूप हो राम होते गोटे कूटनीति भाव कृष्ण होते सब छाड़ी वानप्रस्थ हो बसी पड़ते कौटी बुद्ध हो माने कहबार अर्थ मु कहली शून्य रु अनंत ता भीतर सब यात्रा। तेणु दुनिया रे किसी नेगेटिव बोली किसी ना गोटे राक्षस कि असुर सेटा को तो नेगेटिव हम पुराण कहूँ किंतु एक्चुअल पुराण रे तांको विषय कौन से नेगेटिव जिनस लिखा है कहीं आम हिंदुइज्म अनुसार तार सत्यटा है सीमित माने रावणर काम कि क्रोध से को बुझी पारे राम तक शत्रु आकार रे देखी ना बद्ध करथिले एइथि सेटा अनिवार्य थिला बाध्य थिला कारण से सब प्रकार रास्ता ट्राई करते बुझे शांति प्रस्ताव देते सब प्रकार जिनस ट्राई करते किंतु सी परिवर्तन हवा को नाराज। तेणु सी दरकार है बोली तार वध करागला ना समाज रे समस्त जी जार स्त्री नहीं पड़ेबे सेमिति तमे देख बाड़ी आउ के सुग्रीव भीतर लड़ाई सी जंगल दीटा पशु लड़ा लड़ी हेले भितर बाड़ी निज बलपूर्वक जंगल नियम प्रतिष्ठा करी सुग्रीवर स्त्री को नहीं रखिला किस्किंदा पर राज कला तार भोक बुझिलानी मनर दुख बुझिलानी काढ़ीदेला। तो राम आसिले आसी पहुंचले देखिले सिचुएशन कौन तो ठाकुर से जंगल नियम अनुसार लुचिकी साप भाया पछाड़ मारे कारण से बाली जानू ये जो मनीषकृत धर्म कौन मनीष जोटा करे भगवान धर्म गोटे मनीषकृत धर्म माने मु ते खाइया को देइछि माने तू मो पोषा हबु ये सब मनीषकृत धर्म खाइया कि क्या दब खाद्य ये कई क्या दे पारे ये धरती मातार खाइया तू मे भी तार एजेंट करुवा लोक किंतु तू ताको फीड कर। भागवत पुराण रे भी सेम जिनस जे कर्ण कहला मत से खाइया को देइछि मो फेवर रे बंची सेम जिनस है कि द्रोणाचार्य सी कहले मु ऋण खाई कि या अर्थ न तुम अधर्म कर कारण खाद्य कहार नुह कि लोक निजर टेरिटोरी कौन बाघ सिंह जमी जंगल एरिया करती पशु ये सब पाशव प्रकृति मनीष ये सब बुझी मनीष ये बिना टेरिटोरी रे भी बंची पारिबो
ତେଣୁ ଦୁନିଆରେ କିଛି ଆବସୋଲ୍ୟୁଟ୍ ଜିନିଷ ନାହିଁ ଯେ ଏଇଟା ଧର୍ମ ଏଇଟା ଅଧର୍ମ। ସେଥିପାଇଁ ଠାକୁର ନିଜ ଅବତାରରେ ନିଜରି ଜିନିଷକୁ ବାରମ୍ବାର ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିଛନ୍ତି। ତ ଆମେ ଆମ ସୁବିଧା ଅନୁସାରେ ଲେବେଲ କରିଛୁ। ଆହୁରି ସରଳରେ ଯଦି ବୁଝେଇବା, ଘରର ଛୋଟ ପିଲାଟି ଯିଏ ଜଷ୍ଟ ବଡ଼ ହେଉଛି, ଅଳ୍ପ ବଡ଼ ହେଇଛି, ଚାଲିକି ଡଗଡଗ ହେଇ ପଳାଉଛି, ରାତିରେ ସେ ଯେତେବେଳେ ଅନ୍ଧାର ଭିତରକୁ ପଶି ଯାଉଛି, ମା ବୁଝଉଛି ତା ଭିତରେ ଭୂତ ଅଛି, ଅନ୍ଧାର ଖରାପ। କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ କ'ଣ ଅନ୍ଧାର ଖରାପ? ମା ବୁଝଉଛି ଏଇଥିପାଇଁ କାରଣ ଅନ୍ଧାରକୁ ଯଦି ପିଲା ପଳେଇବ ତା ସହିତ କିଛି ପୋଖରୀରେ ପଡ଼ିଯିବ କି କ'ଣ ହେଇଯିବ, ମୋ ଆଖିରେ ରହିବନି। ମା ସୁବିଧା ପାଇଁ ମା କହୁଛି ଅନ୍ଧାର ଖରାପ। କିନ୍ତୁ ପିଲା ବଡ଼ ହେଲେ ଯଦି ସେଇ ଜିନିଷକୁ ଧରିକି ବସିବ ଯେ ଅନ୍ଧାର ଖରାପ ଅନ୍ଧାର ଖରାପ, ଅନ୍ଧାର ଭିତରକୁ ଯିବିନି, ତ ଜୀବନ ଚର୍ଯ୍ୟା ଚାଲିବ କି? ତ ଆମେ ପୁରାଣକୁ କି ଇତିହାସକୁ ଭୂଗୋଳକୁ ପଢିଲା ବେଳେ ଗୋଟେ ପିଞ୍ଚ ଅଫ୍ ସଲ୍ଟ ସହିତ ପଢିବା ଦରକାର। ମାନେ ନିଜେ ବି କିଛି ଲୁଣ ନିଜର ବୁଦ୍ଧି ପ୍ରୟୋଗ କରିବ ଯେ କୌଣସି ଜିନିଷ ପୁରା ଠିକ ନୁହଁ କି ଭୁଲ ନୁହଁ, ନିଜର ବିବେକ ଜ୍ଞାନ ତାକୁ ପ୍ରୟୋଗ କରି ଜିନିଷର ଠିକ ଆଉ ଭୁଲ ନିରୂପଣ କରିବ। କାରଣ ଏ ଠିକ ଭୁଲ ଦୁନିଆରେ କିଛି ନାହିଁ। 1700-1800 ମସିହାରେ ଏଇ ଯେଉଁ ମୁସଲିମ ଶାସନ ଆମ ଉପରେ ହେଇଛି, ଇଂରେଜ ମାନେ ଶାସନ କରିଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଇଁ ସବୁ ଜିନିଷ ଆଇଦର ତମେ ଭଗବାନଙ୍କୁ ମାନୁଛ ଅର ଭଗବାନଙ୍କୁ ମାନୁନ। କାହିଁକି ନା ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ଭଗବାନ, ଗୋଟିଏ ତତ୍ଵ, ଜେସସ୍ କ୍ରାଇଷ୍ଟ ହଉ, ମହମ୍ମଦ ହଉ, ତ ମନୋଥେଇଷ୍ଟିକ ଗଡ, ସେମାନେ ଗୋଟିଏ ସିଙ୍ଗଲ ଗଡ। ଆମର ବହୁତ ପ୍ରକାର ଭଗବାନ। ତ ଆପଣ ଏଯାଏ ଆମକୁ ଯାହା ବୁଝେଇଲେ ମତେ ଲାଗୁଛି ଆମ ଦର୍ଶକ ସବୁ ବୁଝି ସାରିଥିବେ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜିର ଏପିସୋଡଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବେ। ତ ପୁରାଣ ଆମର ଆଜିର ଲାଇଫ ସହିତ କେମିତି ରିଲେଟ୍ କରୁଛି, ତ ସେ ବିଷୟରେ ତ ଆପଣ ଭିଡ଼ିଓଟି ପୁରା ଦେଖିକି ଜାଣି ସାରିଥିବେ। ତ ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।